గురుభ్యో నమః. శ్రీ గోవిందరాజస్తోత్రము. శ్రీ వెంకటాచల విభో పరావతార గోవిందరాజ గురు గోపకులావతార శ్రీపూరధీశ్వర జయాదిమదేవదేవ నాథ ప్రసీదనత కల్పతరో నమస్తే. లీలా విభూతి జనతా పరిరక్షణార్థం దివ్య ప్రబోధ సుఖయోగి సమప్రభావ స్వామిన్ భవత్పద సరోరుహ సాత్కృతం తం యోగీశ్వరం శఠరిపుం కృపయా ప్రదేహి. శ్రీ భూమినాయక దయాకర దివ్యమూర్తే దేవాధిదేవ జగదేక శరణ్య విష్ణు గోపాంగనా కుచ సరోరుహ భృంగరాజ గోవిందరాజ విజయీ భవ కోమలాంగ దేవాధిదేవ ఫణిరాజ విహంగరాజ రాజత్కిరీటమణిరాజి విరాజితాంఘ్రే రాజాధిరాజ యదురాజ కులాధిరాజ గోవిందరాజ విజయీ భవ గోపచంద్ర కాసారయోగి పరమాద్భుత భక్తిబద్ధ వాङ्माल्यभूषितमहोत्पलरम्यपाद गोपाधिनाथ वसुदेव कुमार कृष्ण गोविंदराज विजयी भव गोकुलेन्द्र श्रीभूतयोगी परिकल्पित दिव्यमान ज्ञानप्रदीप परिदृष्ट गुणामृताब्धे गोगोपजाल परिरक्षण बद्ध दीक्ष गोविंदराज विजयी भव गोपवन्द्य मान्यानुभाव महदाह्वय योगी दृष्ट श्रीशंखचक्र कमला सहितामलांग गोपी जनप्रिय चरित्र विचित्र वेश गोविंदराज विजयी भव गोपनाथ श्रीमत्वदीय पद पंकज भक्तिनिष्ठ श्रीभक्तिसार मुनि निश्चित मुख्य तत्व गोपी जनार्तिहर गोपजनान्तरंग गोविंदराज विजयी भव गोपरत्न श्रीमत्परांकुश मुनीन्द्र सहस्रगाधा संस्तूयमान चरणाम्बुज सर्वशेषिन् गोपाल वंश तिलकाच्युत पद्मनाभ गोविंदराज विजयी भव गोपवेश शेषाचले महति पादपपक्षि जन्म त्वद्भक्तितः स्पृहयता कुलशेखरेण राज्ञा पुनः पुनरुपासित पादपद्म गोविंदराज विजयी भव गोरसज्ञ श्रीविष्णुचित्तकृतमङ्गल दिव्यसूक्ते तन्मानसाम्बुरुह कल्पित नित्यवास गोपाल बाल युवती विट सार्वभौम गोविंदराज विजयी भव गोवृषेन्द्र श्री विष्णुचित्तकुलनन्दन कल्पवल्ली गोपालकान्त विनिवेशित माल्यलोल गोपांगना कुचकुलाचल मध्यसुप्त गोविंदराज विजयी भव गोधनाढ्य भक्ताङ्घ्रिरेणुमुनिना परमं तदीय शेषत्वमाश्रितवता विमलेन नित्यं प्राबोधिकस्तुतिकृता ह्यवबोधित
श्रीगोविन्दराजविजयी भव गोपबन्धो श्रीपाणिनामकमहामुनिगीयमान दिव्यानुभावदयमानदृगञ्चलाढ्य सर्वात्मरक्षणविचक्षणचक्रपाणे गोविन्दराजविजयी भव गोपिकेन्द्र भक्तोत्तमाय परकालमुनीन्द्रनाम्ने विश्राणितातुलमहाधनमूलमन्त्र पूर्णानुकम्पपुरुषोत्तमपुष्कराक्ष गोविन्दराजविजयी भव गोसनाथ सर्वोत्तरे चरमपर्वणि सक्तचित्ते श्यान्ते सदा मधुरपूर्वकवाङ्मुनीन्द्रे नाथप्रसन्नहृदयाम्बुजनन्दसूनो गोविन्दराजविजयी भव कुन्ददन्त भक्तप्रपन्नकुलनायक भाष्यकार सङ्कल्पकल्पतरुदिव्यफलामलात्मन् श्रीशेषशैलकटकाश्रितशेषशायिन् गोविन्दराजविजयी भव विश्वमूर्ते देवप्रसीद करुणाकर भक्तवर्गे सेनापतिप्रणिहिताखिललोकभार श्रीवासदिव्यनगराधिपराजराज गोविन्दराजविजयी भव वेदवेद्य श्रीमच्छठारिकरुणाश्रितदेवगान पारज्ञनाथमुनिसन्नुतपुण्यकीर्ते गोब्राह्मणप्रियगुरो श्रितपारिजात गोविन्दराज जगतां कुरु मङ्गलानि। इति श्रीगोविन्दराजस्तोत्रं सम्पूर्णं शुभम्।